दव पुतबारी ख़द्दारो, एन इन्ना निमन क्लास 10 ता कत्थखीरिन बचतओन, यानी इन्ना नाम छैना भैना खीरिन बचओत, हाँ। तो छैना भैना खीरी गही टूड़ुस तलदस जय प्रभु सहाय तिर्की। एरा तनी कुना नाम खीरिन बचना ती मुन्द जय प्रभु सहाय तिर्कीस गही पत्त नू तनी कुना अख़ओत। एरा, सै प्रभु सहाय तिर्कीस गही पद्दा राँची जिला ता बेड़ो थाना ती पछमे दिघिया पारिस हेद्दे ढुकु टिंगरिया तली। ईस गही सिरजन बिरजन ई पद्दा नू 5 मार्च 1918 ईस्वी चान नू मंजा। ईस मिडिल गेच्छा पद्दा हेद्दे ता दिघिया मिशन लुई कुड़िया नू बचचस। इस्ते उरखर ईस मइय्याँ बचआ खतरी गे संत मेरी लूर कुड़िया सामटोली सिमडेगा नू नामे टूड़रस। दरा अइय्या तिम 1939 ईस्वी चान नू मैट्रिक पास नंजस। ई ख़ोख़म 22 अगस्त 1946 ईस्वी चान गोस्सनर लूर कुड़िया राँची नू बचतआ गे नलख धरचस। बचतअना नलख नन्नुम नन्नुम ईस तंग्है चिहुट ती 1952 नू बिहार यूनिवर्सिटी ती आईए अरा संत जेवियर कोहा लूर कुड़िया ती 1961 ईस्वी चान नू बीए गही हूँ डिग्री होचस। मानिम ईस ओन्द सन्नी तिम खरा रेसका रहचस। खेल असना का डंडी पाड़ना नू नीकन हूँ मल बनआ चिआ लगियस। इसन आस खेल पाड़ना, डंडी पाड़ना नू अरा खेल असना नू नीकन हूँ मल बनआ चिआ लगियस। बनआ चिअना मतलब तंग्है ती आस आगे नीकन हूँ मल बरआ चिआ लगियस। इसन बनआ गही अर्थ मना लगी तंग्है आगे नेकन हूँ मल बरआ चिआ लगियस। इसन अन्ने अदिगही अर्थ उरखा लगी। बअनर का ईस गही अखड़ा अरिक्का ख़ोख़ा अखड़ा गिदकारआ हेलरआ लगिया। गिदकारना मतलब खेल सड्डना अरा डंडी पाड़ना ती एकदम गदगद, मतलब नींदा काला लगिया बआ ख़ने इसन पता लग्गा लगी। एरा बीचू पेल्ला जोंख़र गे पका रिझ लग्गा लगिया। ईस गही अयंग मुंजुरका मरियम तिर्की अरा तम्बस मुंजुरका प्रेम मसीह तिर्कीस रहचस। एरा इसन जे हरसुऊ मू लिखचका रई और अदी ख़ोख़ा टिप्पा रई, तो इदी गही अर्थ मनी मुंजुरका। मुंजुरका यानी कि आस गही तंग्यो तम्बर सौंसे ख़ेख़ेल राजी नू मल्लर। आंगे ना मुन्द मरियम तिर्की अरा तम्बस मुन्द प्रेम मसीह तिर्की लिखचका रई, मतलब मुंजुरका मरियम तिर्की अरा तम्बस मुंजुरका प्रीतम मसीह तिर्कीस रहचस। ईस गही जिया संगे आली मनोहरी तिर्की तली। एरा नीम आगे एकअम खीरिन बचओर होले, ई जे मनोहरी तिर्की रई, आद हूँ ओन्टे कुँड़ुख़नी पुथी टूड़ू तली। तो निमा गे एकअम उल्ला बचओर होले आगे ख़क्खरो। तो प्रभु सहाय तिर्कीस गही आली गही नामे मनोहरी तिर्की तली। ईर गही मुन्द गोटंग कुक्को ख़द्द मंजर। एरा आलोमनी तिर्की ईद अक्कुन पटना म्यूजियम ता इंचार्ज तली और चोन्हेन तिर्की ईद राँची पेल्लो कोहाँ लूर कुड़िया राँची नू बोटनी बचती, पेल्लो लूर कुड़िया यानी कि विमेंस कॉलेज बचती अरा इन्द्रिइन तिर्की राँची ता कोहा लूर कुड़िया, मतलब राँची ता ओन्टे म्युनिसिपल्टी लूर कुड़िया चडरी नू हेड मिस्ट्रेस रई। सै प्रभु सहाय तिर्कीस तंग्स सड़हुस इदा तो कोहास टोप्पोस संगे कुँड़ुख़ ख़ोंड़हान परदआ खतरी गे अकय कोड़हे नलख नंजका रहचस। ने गने? तंग सड़हुस गने, यानी कि प्रभु सहाय तिर्कीस गही जे सड़हुस रअदस, आस हूँ ओन्टे टूड़ुस पाड़ुस तलदस, आस गने आस कत्था नंजस का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा एकासे परदो अबड़ा गुट्ठिन, हाँ, रहचस। अक्कुन ईस गही उमर 84 बछर मंजा केरा, पहें कुँड़ुख़ डंडी का गा ईस गही अग्गी ततख़ा नुम रई। कत्था कत्था नुम डंडी पाड़दस। अग्गी ततख़ा नू रई, यानी कि आस हुरमी बारी इन्द्रिइम कत्था मंजा होले आस मतलब मनी मला अग्गी ततख़ा नू, मतलब इन्द्रिइम अन्ने बक बरचा, सेंटेंस बरचा होले, हाँ, इदी ती एन्ने, इन्ने मौसम गही डंडी उरखी, अन्ने आस गही एन्देर, हुरमी बारी डंडी आस गही अग्गी ततख़ा नू रई, एन्ने इसन तेंगा लगी। टूड़का रई। अक्कु नाम ख़ीरी नू बरओत, का आस एका लेखा ख़ीरिन टूड़का रअस, हाँ। तो एरा। बिसरा ओन्टे रेल टिसन तली असन चुन्ना गही खदान रई। बिसरा ओन्टे रेल टिसन तली और असन ओन्टे चुन्ना गही खदान रई, यानी चूना का खदान है। आ थना नुम ओन्टे पद्दा मनी, पद्दा गही नामे तली लाही पोखर। लाही पोखर नू ओन्टे पोखरा रई। आ पोखरा गही लेखेम आ पद्दा गही नामे लाही पोखर मंजकी बिई। यानी आ पद्दा नू ओन्टे लाही पोखर रई, आ लाही पोखर गही लेखम आ पद्दा गही नामे लाही पोखर मंजकी बिई, यानी मंजकी अदी गही नामे उइतारकी रई। इसन पहटा गुने, जे जय प्रभु सहाय तिर्कीस रअस मनांगी आस गही पहटा तरा आलर एन्ने बिई, अन्ने बिई, बअर की कछनखरनर रअन, लेकिन कुँड़ुख़ भाखा नू बिई गही अर्थ मनी बिई यानी पकना। लेकिन इसन जे आर बआलनर मनांगी पहटा गुने भाखा जुदा जुदा मनी, अंगे ना ईर बिई बक मतलब मुंजा नू मेसा नन जोड़नर बआ खने। तो नाम आगे एरोत। ई पोखरा छैना भैना गे ओंघोन नामजद रहचा। छैना भैना गे, मतलब छैना भैना बआ खने नाम एन्देर बओत, भूत प्रेत, नाद, मतलब एन्देर अंधविश्वासी, अइय्या आलर बअनर का हाँ, अबड़ा मन नू नाद रई। तो अन्नेम इसन हूँ बआलनर का ई लाही पोखर पद्दा छैना भैना गे ओंघोन नामजद रहचा। नामजद रहचा मतलब प्रसिद्ध रहचा। नामजद गही हिंदी नू अर्थ मनी प्रसिद्ध। एकअम आलर आ डहरे नू कट्टोर आर गे मानिम इन्द्रिइम सड़ा मला तो, रोगे मला तो, इन्द्रिइम रकम गही हरजना मनो दिम। एरा आ डहरे ती नीकिम अगर कालोर बरओर होले आर गे इन्द्रिइम रोगे, चाहे इन्द्रिइम सड़ा मल तो इन्द्रिइम रकम गही हरजना नुकसान मनो दिम बआ इसन बाचका रई। असन उइया का होया कालोर होले आर निजगुत धरचका बेड़ा नू रोटओ कालोर दरा चाड़ेम किर्रोर कालोर। मतलब असन छैना भैना अड्डा जे पुखारी रहचा असन निजगुत आलर नितकी कालोर और मतलब बीड़ी पुतना चाहे बअनर का मान लीजिए 5 बजे ती बाद अज्जु अमके काला पद्दा खेप्पुन एन्ने कत्था मनी, अगर एकअम से अन्ने अड्डा रई होले तो अन्नेम इसन हूँ रहचा का निजगुत धरचका बेड़ा नू रोटओ कालर दरा चाड़ेम किर्रोर कालोर, अगर एकले हूँ कालोर, रोटओ काना, मतलब एकले काना हूँ कालोर और काला हूँ कालोर मुन्दा चाड़ेम किर्रोर कालोर, एन्ने इसन बाचका रई। एरा, सन्नी कोहा मुक्का मेत पद्दियर अरा डहरे ईकोर होरमर गे आ बिसहा अड्डा इल्चका गही ओन्टे नमूद रहचा। एरा, इसन आ पोखारी, लाही पोखर जे रहचा, आद होरमर गे, मुक्कर गे, ख़द्दर गे, मेतर गे, होरमर गे एल्चना लेखा अड्डा रहचा, बिसहा अड्डा, यानी मलदव अड्डा। ओन्टे नमूद रहचा, यानी कि नमूद बआ खने मानी, सच्चाई रहचा। हाँ, एरा। रोगे गही संगे संगे जड़ी हूँ परदी, मतलब रोगे अगर आलर गेम रई तो अदी संगे संगे अदी गही जड़ी, यानी कि अदी गही जैर हूँ परदी इसन बाचका रई। इसन हूँ आखिरी दिम मंजा, ई जे लाही पोखर पद्दा रहचा, असन हूँ ई खीरी दिम मंजा इसन बाचका रई, हाँ। मंजा आ खीरी दिम मंजा। अखड़ा नू बीच नुम ओन्टे जोंख़स तैयार मंजस। अखड़ा नू बीच नुम ओन्टे कुक्कोस तैयार मंजस। अक्कु एकसन काला गे तैयार मंजस, अदिन नाम अगुतरा अख़ओत। आस ओन सन्नी परिया तिम एल्चना इन्द्रा तली अदिन बल्ला लगियस। आ कुक्कोस जे तैयार मंजस एकसन काला गे, आस सन्नी परिया तिम कल्चना एन्दरा आलो हिके अदिन आस बल्ला लगियस। अयंग बंगर आसिन पसओर होले ओन्टे ढुठू लेखा इज्जकस रओस। ढुठू, बाँस ढुठू गुट्ठी नाम बअदत मला, गठियार का मल हनी पलकरना। तो अन्नेम ई कुक्कोस हूँ रहचस, आस एन्देर ढुठू लेखा इज्जकस रओस। जिया नू ओन्दा तो इवंदा पसदर बओस। संगियर आसिन धिड़की चिओर होले गा तंग्है कड़मन ता करिया नू रोस ले भिड़तओस तले बओस, बरा एन, बरा एरोन निमन। मतलब तंग्है संगियर अगर इन्द्रिम बाचर होले तंग्है करिया। पहिले मना लगिया का पच्चो पचगिर करिया अत्ता लगियर। आद सन्नी कन किचरी गही बंचका रई, अदिनुम करिया बअनर। ओय अड्डो का एड़ा गुट्ठिद आसिन एरर किम भिरकारआ लगिया। एरा इसन बआ लगी का आ कुक्कोस जे रहचस अदिन ओन्टे अड्डो एड़ाद हूँ एरर की भिरकारआ लगिया, यानी कि भोंगा लगिया, एल्चा लगिया। एन्देरगे का आस जोक मला जोक हुरमिन ढेलका पखना नना लगियस, मतलब हुरमी आलोन आस एन्देर नना लगियस, ढेलका पखना नन्नुम रआ लगियस। ख़द्दारिन नेकआ नुम मेख़ोस होले डहरे एथरा होले गा आर भोंगोरिम कालोर, पहें सेड़कारर होले बेरखा लेखा मियू मियू नन्नुम हेद्दे बरओर। एरा इसन बआ लगी का ख़द्दारिन अगर आस मेख़ा लगियस होले ख़द्दर अगर डहरे एथरा होले भोंगोरिम कालोर और मल ख़क्खरा होले बेरखा लेखा मियू मियू बअर की हेद्दे बरओर। रोट्ठा कत्था तली का ई जोंख़स नेकन हूँ मल गदनआ लगियस। रोट्ठा कत्था रहचा, यानी कि एन्देर मजबूती, रोट्ठा मतलब मजबूती और मतलब मानी कत्था रहचा। आस का नेकन हूँ आस मल गदनआ लगियस, मतलब आस नेखय कत्थन हूँ मल मनआ लगियस। तमकू मोख़ोस होले, तमकू मोख़ोस होले तले ख़ोख़ा गरजारओस की रागे नू पाड़ोस, बाप रे दया नेला गा भोटांग कालोन। आस गही गरजारनन गोट्टा पद्दियर मेना लगियर। आस जे गरजारआ लगियस का बाप रे दया नेला गा भोटांग कालोन, आस गही गरजारनन गोट्टा पद्दियर मेना लगियर। इसन एन्ने बआ लगी, हाँ। उन्दुल आस गही संगियर आसिन लुल्हिया हेल्लरर, अरा आना हेल्लरर। लुल्हियाना मतलब लालची देना, या तो फिर आसिन लुल्हियाना लालची देना, या तो फिर नीन तो एन्ने रोट्ठा आलय और इदिन नलख नन्ना पोल्लोय, मतलब अदिन आसिन नना गे एन्देर जिया चिअना। नीन एन्ने रोट्ठा रोट्ठा कया भुजा उइयर की हूँ डरपोकिया तलदय। तंग्है संगेर बआलनर का नीन इन्दा मोट डाँट कया भुजा वाला आलय और नीन एन्ने डरपोकिया तलदय। आस बाचस, मला गा, एन्देर कत्था रई जे। तो आगे तंग्है संगेर एन्ने बआ लगनर खने आस बआलदस, मला गा, एन तो बढ़िया रअदन तेन कहाँ एल्चा लगदन। तो बआ ना एन्देर कत्था रई जे, एन्ने आस बआ लगदस। आर बाचर, गोट्टा पद्दियर आ बिसहा पोखरा करने एकन्ने एकन्ने मना लगनर दरा नीन छछेम रअदय। मतलब कि ई बिसहा पोखरा चड्डे आलर एकन्ने एकन्ने मना लगनर और नीन छछेम रअदय, यानी कि नीन चुपेम रअदय, नीन एन्दरन हूँ मल घोखआ लगदय एन्ने बअर की। आस मेंजस, अन्ती एंगन एन्देर नन्तादर। आस मेना लगदस मेन्ता अरती का मतलब अन्ती नीम एन्देर नन्तादर एंगन, बआ से एन्ने बअर की आस बआ लगदस। आर आना किर्ताचर, मतलब आर, मतलब आस गही मेन्ता गही उतारा चिच्चर। आना किर्ताना मतलब जवाब चिअना, या तो फिर वापस कत्थन बअना, हाँ। इन्ना माखा नीन कला तरा माखा पोखरी मझी नू गड्डका खुट्टन चड़आ दरा लेबड़ा चिआ। इसन इन्ना माखा नीन कला दरा तरा माखा पोखरी मझी नू गड्डका खुट्टन चड़आ चिआ। तरा माखा यानी कि आधा माखा, 12 बजे। आ खुटा मइय्यम छैना भैना बसचकी रई, मतलब आ खुटा मइय्यम, मतलब नाद मुदई बसचकी रई, छैना भैना बसचकी रई। जोंख़स अलखनुम उतारा चिच्चस, हो निम्है आननन ओतरेम रई। एन बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेसओर, पेसओर। Are fin हूँ आसिन मेंजर। मतलब आस बआ लगदस का ओ, एतरेम कत्था रई, एन गा बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसना रई हअन, परतन धसआ गे पेसोर हअन। ख़ने आर फिन हूँ आसिन मेंजर, अन्ती एन्देर बअदय ले, ई नलखन इन्ना ननोय का मला? आर फिन मेन्ता मेन्ना लगनर का एन्देर बअदय अन्ती ले, मतलब न, ई नलखन नीन इन्नम ननोय का, नन्ना उल्ला ननोय का मल ननोय, एन्ने आर आस्ती मेन्ता मेन्ना लगनर, हाँ। सौनासिन बाचस, सौना ओन्टे पद्दन ता जोंख़स गही नामे रहचा हअन। ख़ने आसिन सौनासिन बाचस। सौना चिआ ले तमकू तले हकचस। बाप रे दैया, नेला गा भोटांग कालोन। मतलब आस गही एन्दरा तमकू मोख़ा लगियस एकअम बारी और आस अन्नेम हकआ लगियस बओर होले, हाँ। बाप रे दैया, नेला गा भोटांग कालोन। आस आ माख़म पोखारी ता खुटन चढ़आ लेबढ़ा गे हामी गच्छरस। तरा माख़ा 10-11 बजे गूटी होरमर अखड़ा नू पका बिच्चियर। अखड़ा नू 10-11 बजे गाटी होरमा आलर पका बिच्चियर। मतलब पाड़ियर, बीचियर, तूकियर, एन्ने असन बाचका रई, हाँ। बिच्चियर। मझी माख़ा मंजा, मतलब मझी माख़ा आधी रात मंजा, अक्कु होरमर सकलासिन पोखारी काला गे बिदा नंजर। एरा अक्कुन ई जहड़ी कुक्कुस गही नामे पता लग्गिया का आस गही नामे एन्देर रहचा सकलस। सकलस पोखारी काला गे बिदा नंजर, सकलासिन पोखारी काला गे बिदा नंजर, मतलब सकलस जे रहचस आस पोखारी काला गे आस तैयार मंजका रहचस आंगे ना आसिन आलर बिदा नंजर, हाँ। बिदा नंजर। सकलस कुक्क नू पका भिड़तअर ओन्टे दिगहा पगन रटरटउआ हेचकस रहचस। पगन आस रटरटउआ हेचका रहचस कुक्क नू। पगा गही खोला ख़ोख़ा तरा टोकना गूटी झुलुरकी रहचा, यानी टोकना यानी घुटना, घुटना गही ख़ोख़ा, मतलब घुटना तो आगे तरा मंजा केरा मला, तो अदी गही ख़ोख़ा आस पगा हेचका रहचस आद ख़ोख़ा तरा झुलुरकी रहचा। सकलस चंदो बिल्ली नू उरखर आ अखड़ा ती ओर्मा पेल्लर जोंख़र आसिन एका बारी किर्रोस मला। रटरटउआ हेचका रहचस। पगा गही खोला ख़ोख़ा तरा टोकना गूटी झुलुरकी रहचा। सकलस चंदो बिल्ली नू उरखस अरा अखड़ा ती होरमा पेल्लर जोंख़र आसिन एका बारी किर्रोस बअर ओन सांस ती आसे पैंड़ा एरा हेल्लरर। मतलब ओन सांस ती, मतलब एका बारी बरओस, मतलब आलर छछेम रअनर, नलना बेचना होरमे ठमकारा केरा और आलर एकदम आसिन पाब एरा हेल्लरर, हाँ। नलना बेचना अक्कु रुकरा केरा, नलना बेचना अक्कु आद बंद मंजा केरा। सिसकारी नन्नुम सकलस मुन्दभारे बगीचा कट्टियस तले हाड़ी ता ओन्टे सन्नी लोरंगा, मतलब धसना बअनर लोरंगा मने मने, हाँ। कट्टर बड़ा मूली मन्नुम पोखारी गही पिंडी नू अरगियस। अम्म छेपेर छेपेर रहचा मुन्दा जुब्बी मूका गेच्छा रहचा। एरा मूका गेच्छा मतलब घुटना गाटी, हाँ, रहचा। सकलस गही जिया उचुकुन हूँ मला नुक्करा, मतलब आस असन केरस तो उचुकुन हूँ आस गही एन्देर जियद मल इल्चिया और मल नुक्करा, हाँ। आस सनसनाय के अम्म नू केरस, मतलब आस ना एल्चा लगदस ना इन्द्रिम, आस गे लग्गा मा लग्गी तो सनसनाय के बेगर एल्चम एकदम काला लगदस और काला लगदस, हाँ। अम्म नू केरस पहें जुबखना ती खेड्ड धीरेम काला हेल्लरा। जुबखना मतलब डूबना, पैर उसका डूबने लगा, उसके चलते वो धीरे धीरे जाने लगा। मन्नुम मन्नुम आस मझही नू खुटा गुसन अंड़सियस, मतलब एन्ने मन्नुम मन्नुम आस मझही पोखारी नू खुटा गुसन अंड़सियस। आस अम्म मुक्का कित्तका खोसवारका खुटन भइर सवंग नुकआ नतगा हेल्लरस। आस अम्म मुक्का कित्तका सड़ा हुआ, खोसवारका मतलब ढेर अनई तुलते रई तो खोसवारकी रई, हाँ। खुटन भइर सवंग मतलब आद ढेर उलते रई तो मनांगी आद मोखारो हूँ मंजकी किरकी रई हन, अम्म मोखा मोखा खोसवारका। खुटन भइर सवंग पूरे मतलब ताकत के साथ वो हिलाने लगा। नतगा हेलरस, खींचने लगा। मुका गेच्छा चोतोर रअना करने आस गे तुक मला मना हेलरा, तुक मल मना हेलरा, मतलब आस गे बाँह, मतलब चोतोर, इन्दा चोतोर रहचा का मतलब आस गे बाँह मतलब एन्देर तुक मला मना हेलरा, मतलब इन्दा हेलआ डोलआ लगदस और एन्देर हूँ मल मना लगी, हाँ। खनिम आस खोलखरस, खोलखरस मतलब झुकना, हाँ। खनिम चोचस, खनिम डेब्बा, मुन्धबारे, ख़ोख़ा, सगरे मंजस, अक्कु खुटा गा नुकरआ हेलरा। एरा हुरमी तरा मनर डेब्बा, तीना डेब्बा, आगे पछो हुरमी तरा आस किरुन्दरआ लगदस और अदिन चड़आ बेद्दा लगदस। तो एन्देर आद नुकरआ हेलरा पहें चड़आ ओथरना हूँ रहचा, मतलब नुकना भर थोड़ी रहचा, चड़आर की अदिन ओथरना हूँ रहचा। जोक थिरारस, मतलब सथारस, आस कड़मन लेम्हचस, तले दोहता खुटन नतगा मइय्याँ ओथरआ बिद्दियस, मतलब दू हथा एड़ो ख़ेक्खा ती आस खुटन नतगर मइय्याँ ओथरआ बिद्दियस। खुटा जोक हूँ मल उरखा, सकलस उजगो इजआ बिद्दियस, ख़ने ओंगम पोल्लस, उजगो इजआ बिद्दियस। खोलखरका रहचस तो आस सीधा मना हेलरस, मना गे मंजस, ख़ने तो ओंगम पोल्लस, कड़मा लेम्हेरका का लेम्हेरका दिम रही केरा। मतलब आस जे झुकुरका रहचस किय्या, आस किय्या का किय्यम रही केरस, हाँ। आस इजआ पोल्लस। आस गे ननअम लग्गिया, ननअम लग्गिया, मतलब बहुत अलग ही उसको एहसास हुआ। जिया नू घोखा हेलरस। एन्देर गे उजगो मना बेद्दन, अन्नु हूँ उजगो इजआ पोल्दन, हम सीधा होना चाहते हैं, पर क्यों हम सीधा नहीं हो पा रहे हैं, वो सोचने लगा, हाँ। आस अक्कु खुटन नतगनन अम्बर तंग्है लेम्हेरका मेदन उजगो नना गे तिहा नना हेलरस। अब वो क्या करने लगा, अब खुद तो सीधा नहीं होने सक रहा है, तो खुटा क्या उखाड़ेगा? वो खुटा को उखाड़ना छोड़ करके खुद को वो सीधा करने का कोशिश करने लगा। हिचड़ारअर की आस और ओंघोन चोआ बिद्दियस अन्नु हूँ पोल्लस। हिचड़ारस मतलब ओंघोन नुम पया ननर की आस चोआ बिद्दियस मुदा अन्नु हूँ आस चोआ पोल्लस, हाँ। ओतरेम झुकुरकम रही केरस, मतलब एकासे रहचस औंदम आस रअदस, तनिक उना हूँ चोआ पोल्ला लगदस। अक्कु आस गही जिया नू भरम मंजा केरा का इन्द्रिइम एंगन अरबा लगी। अक्कु आस गही जिया नू एन्देर भरम मंजा केरा का इन्द्रअम आलो एंगन एन्देर नना लगी, अरबा लगी। आस और ओंघोन हुमचारस अन्नु हूँ चोआ पोल्लस, आस और ओंघोन कोशिश नंजस का एन अक्कुन तो चोओन, मुदा अक्कुन हूँ आस चोआ पोल्लस, हाँ। तले गा गोट्टा मेद इल्चका ती भिरभिर्रा केरा, मतलब आस गही जे मेद रहचा, आस गही जे शरीर रहचा, आद इल्चना ती एन्देर भिरभिर्रा केरा, मतलब डर आस गही नू समारा केरा। बुदरा गुट्ठी चोआ हेलरा, इसन बाचका रई, हाँ। आस असरा हेलरस, वह काँपने लगा। तले बेपया मनर जुबही नुम खतरस केरस। बेपया मतलब सारा हिम्मत को वो हार करके, अपना कोई भी ताकत उसके पास नहीं है, इसीलिए वो क्या किया, जुबही में गिर गया, मतलब जुबही नुम आस खतरस केरस। ओन बित्ता लेखा, ओन बित्ता लेखा मइय्याँ अम्म रहचा, ओन बित्ता अम्म नू आस सुकबुकरस तले केच्चस केरस। आस तंग्है आनका बेसे मानिम भोटांग चला केरस। आस जे हकआ लगियस मला, बाप रे दया नेला गा भोटांग कालोन, आस एन्ने बआ लगियस तो अन्नेम आस गही बाचका लेखा आस एन्देर नना नंजस, चइल केरस। इतरा अखड़ा नू होरमर अक्कु किर्रोस, अक्कु किर्रोस बाच बाच आसिन खापा लगियर। अन्ती एन्देर गे होतंग अक्कुन गूटी मल बरदस बअर नेका हूँ लाही पोखर हेद्दे काला गे बाँह मला रहचा। एन्नेम पैरी मंजा केरा। होरमर ओन संगेम पोखरा एरा केरर, मतलब असरा एरा एरा, मतलब खड़दियर केरर, पैरी मंजा ख़ने आलर एन्देर नंजर, ओन संगेम पोखरा एरा गे केरर, अनिकन सकलसिन। एरनर का सकलस बेडरर असानुम केच्चस केरस। अक्कु आलर एन्देर एरनर का असानुम आस एन्देर नंजस, केच्चस केरस। आसिन आर चेड्डर ओथरर ख़ने गा एन्देर एरनर का पगा गही खोला जुब्बी नू ढेर गड्डी गाटी गड़रकी बिई, मतलब आस गही जे पगा रहचा, टोकना गाटी झुलुरकी रहचा, आद एन्देर नंजा, हनी आ जे बाँस खुटा रहचा, अइय्या एन्देर ढेर गड्डी गाटी गड़रकी रहचा। अतरा इतरा मंजका करने पगा तिरमिरकी किरकी रहचा, आस तीना डेब्बा किर्दरारआ लगियस मला। चड़ओ बारी तो आद एन्देर तिरमिर्रा केरा, मतलब वहाँ गोल गोल घूम गया था। पगा गही खोला पुड्डा मन्ना तिम सकलस उजगो इजआ पोल्ला लगियस, मतलब आस इवंदा किर्दरस, इवंदा किर्दरस का गोट्टा पग्गा एन्देर मंजा, पुड्डा मंजा केरा, छोटा हो गया, इसीलिए वो खड़ा नहीं हो पा रहा था, वो तो उसको जबरदस्ती झुका करके रखा था ना। इजआ पोल्लकस रहचस, एन्ने छैना बहना आ पोखारी मझिन ता खुटा नू रहचा, मतलब छैना बहना एन्देर रओ, आस तंग्है गलती ती अन्ने एन्देर तंग्है पगन हेचका रहचस, और आद एन्देर खुटा नू तिरमिर्रा केरा, और आस गे जिया नू लग्गा लगी का एंगन छैना बहना एन्देर नना लगी, कज्जा लगी, एंगन उजगो इजआ मा चिआ लगी। तो एन्ने लेखा खीरी रहचा का पोखारी नू का आस गही पगा लेटपिटरकी रहचा, तिरमिर्रकी रहचा आ खुटा नू। तो इसन पोखारी मझिन ता खुटा नू एन्ने खीरी रहचा छैना बहना गही। एन्ने छैना बहना दिम सकलस गही जियन पिटिया, मतलब आस गही पगा गुट्ठी, पगा द एन्देर तिरमिर्रकी रहचा और आस गे लग्गा लगिया का छैना बहना एंगन जबरई एन्देर नना लगी, कज्जा लगी और एंगन पीटा बेद्दा लगी। तो आस गही जिया नू अन्ने घोख रहचा और आस मनंगी अन्ने घोखा घोखा दिम एन्देर जियन आस मुंजस चिच्चस हअन। तो एन्ने लेखा खीरी रहचा इसन आस गही लापरवाही ती, हाँ। जियन पिटिया। छैना बहना खीरी नू गा तमाम मिंदरी, छैना बहना खीरी नू गा तमाम मिंदरी, खीरी गुट्ठी नू एरोर अक्सर नाद मुदई और इन्द्रिम इन्द्रिम गही दिम खीरी मिंदरी दिम पहें। बेद्दा काला ख़ने आद तुंगुल लेखा भुंगी काली पहें। आद एन्देर बेद्दा काला ख़ने, नाद मुदइन बेद्दा काला ख़ने आद एन्देर ननी भुंगी काली। ओन सन्नी तिम ख़द्दरिन एलगतअना ती आर परदना नू हूँ छैना बहना गही पतियार जिया नू नन्नर चिअनर, मतलब ख़द्द परिया नू ख़द्दरिन एलगतआ गे आरिन मलदव नलख मल नना गे, अयंग बंग अज्जिर खीरी तेंगनर का बड़ा मन गुसन अमके काला, तिताली मन गुसन अमके काला, मला तो अइय्या नाद रई, आद निंगन एन्ने ननो, अन्ने ननो, तो ख़द्द परिया नू एलगतआ गे अयो बबर अन्ने तेंगनर। मुदा आ एलगतअना दिम एन्देर ख़द्दर परदनर अन्नु हूँ आर गही जिया नू रई काली। तो एरा अदिन इसन बाचका रई का, मतलब ख़द्दरिन एलगतअना ती आर परदनू हूँ छैना बहना गही पतियार जिया नू नन्नर चिअनर। अदिनुम आर यइद नंजका रअनर एन्ने असन बाचका रई, हाँ। एल्चना दिम छैना बहना तली, इसन एन्देर तेंगा लगी, मतलब डर ही क्या भूत प्रेत है। एल्चना दिम छैना बहना तली। अम्बा एल्चा होले छैना बहना मल्ला, मत डरो तो भूत प्रेत नहीं है। एल्चनन जिया ती खेदआ, मतलब कि डर को अपने मन मस्तिष्क से हटा दो। एल्चनन जिया ती खेदना नेब्बा कत्था मल्ली, मतलब डर को भगाना इतना आसान बात नहीं है। नेब्बा मतलब आसान, आसान बात नहीं है। एन्देर गे का आद ओन सन्नी ता जड़ियारका रोगे तली। डर ऐसा चीज है कि वो छोटे समय से ही बच्चों के मन में ऐसा बैठा दिया जाता है और वो बाद में बड़े होने के बाद भी वो उसे अपने मन मस्तिष्क में रखते हैं, तो वो क्या अपना जड़, अपना स्थान बना लेता है डर का। इसीलिए वो हमेशा बड़े होने पर भी वो रहता है। जड़ियारका रोगे तली, मतलब बहुत दिन से कोई बीमारी लोगों को रहता है ना, तो उसको आदत पड़ जाता है कि हमको इस तरह का बीमारी है, हाँ। तो यहाँ भी इसके साथ यही हुआ कि मतलब छैना बहना रई का आद ओन सन्नी ता जड़ियारका रोगे तली। अन्ती स्कूल गुट्ठी नू बचआ ख़ने आद जोक जोक गा भुंगी काली, लूरकुड़िया गुट्ठी नू इन्नेला आलर पढ़ा लिखा लगनर तो तेंगनर हूँ का भूत प्रेत गुट्ठी मल मनी। इबड़ा द एन्दरा आलो हूँ मल्ली तो अबड़ा गुट्ठिन तेंगनर मला। तो इसन हूँ अन्ने रई। का स्कूल गुट्ठी नू जोक जोक तेंगा ख़ने आद बुंगी काली, पहें अदिन गोट्टन चड़आ लेबड़ा गे धर्मेस भक्ति नन्ना मनी, मतलब छैना भैना मनी हूँ, अगर मनी हूँ तो अदिन एन्देर धर्मे भक्ति ती खेदआ गे मनी। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्ने गुट्ठी जे मनी नाद मुदई इबड़ा गुट्ठी तो अबड़न अगर आलर मझी नू मनी काली होले एन्देर अदिन एकासे खेदनर, मतलब धर्मे भक्ति, धर्मे भक्ति ननर की आलर अदिन भुंगतानर इसन बाचका रई, हाँ। तो एन घोखदन का नीम खीरिन दौ लेकन बुझुरकर हन। अक्कुन नाम मेन्तन अख़ओत, हाँ। एरा मुन्ता पोखारी, पोखारी जे रहचा अबड़न नाम अख़ओत। पोखारी ता जे खीरी रहचा अबड़न नाम इन्ना अख़ओत, हाँ। एरा लाही पोखर पद्दा गही नामे एन्देरगे नाम जद्दी रहचा? एन निमन मुन्ध नू तिंकन का लाही पोखर पद्दा गही नामे एन्देरगे नाम जद्दी रहचा, एन्देरगे प्रचलित रहचा। आ पोखारी नू एन्देर उन बेड़ा एन्ने रहचा का एन्देरा अइय्या छैना बहना गही खीरी रहचा, आगे ना आद नाम जद्दी रहचा। कीता चिपिरका डीढ़न तिखड़आ हो, निम्है आनना ओतरिम रई। एन बुझुरआ लक्कन का, बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेस ओर। मतलब इदिन एन्देर नन्ना रई, तिखड़अना रई, तिखड़अना मतलब व्याख्या नन्ना मनी, हाँ। हिन्दी नू नाम व्याख्या नन्दत मला, अगर निमा गे ईद बरओ होले नीम इदिन एकासे टूड़ोर। हो निम्है आनना ओतरिम रई, एन गा बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेस ओर। एरा मेन्ता एन्ने रओ तो निमन एकासे टूड़ना रई इदी उतारा। इदिन नाम एन्ने उतारा टूड़आ ओंगदत का मानिम मइय्याँ टूड़का डीड़ ख़द्दी चन्दो पुथी ती होचका रई अरा ईद कत्थखीरी खंदहा ता छैना भैना खीरी ती होचका रई अरा ई छैना भैना खीरी गही टूड़ुस तलदस, एन्देर नामे रहचा ई हन्नी गही। प्रभु सहाय तिर्की। हाँ, सै प्रभु सहाय तिर्की। हाँ, तो ई खीरी गही पाड़ुस तलदस जय प्रभु सहाय तिर्कीस और आस गही टूड़का खीरी नू आ जे सकला नामेस गही कुक्कोस रहचस आस गही पत्त नू इसन बाचका रई का आस एन्ने एन्ने लेखा कत्थन बाचस, तंग्है संगेर एन्ने बाचस और ई लेखा खीरी मंजा अबड़ा गुट्ठी निमा गे टूड़ा गे मनो, हाँ। एरा मुन्ता मेन्ता। पद्दन ता जोखस सकलस एकासे रहचस आस गही जोक कत्थन तेंगा। अरा देख एरा। या पद्दन ता जोखस जे रहचस सकलस आस एका लेखा आलस रहचस, अकय जहड़े आलस रहचस मला, आस नेकन हूँ मल एल्चा लगियस, हुरमी कत्थन आस मल ननोन मल बआ लगियस, आस तंग्है जिद्दी नू रहचस और एकासे आलर का अड्डो मेक्खो का ख़द्द ख़र्रर आस गने एल्चा लगियर। अबड़ा कत्थन नीम खीरी नू बुझुरकर हन तो टूड़ा ओंगोर। नाख़ता मेन्ता एरोत, सकलस पोखारी काला गे एकासे सपड़ारस आस कालो बीरी इल्चियस का मला बुझाबअनुम टूड़ा एरा। सकलस एकासे पोखारी काला गे सपड़ारस, आलर एकासे आसिन बिदा नंजर, आस एकासे पगा हेचस, एकासे तमकु मोखस और हकनारस तसे आस पोखारी काला गे सपड़ारस और पोखारी कालो बारी का आस इल्चियस मला मला। आस जब चोआ पुल्लस ख़ने मला एल्चा उरखिया आस गे, अदी ती मुन्ध तो आस गे एल्चा मल उरखी रहचा तो नीम इदिन टूड़ा ओंगदर। एरा पंचे मेन्ता रई, सकलस पोखारी नू खुटा गेच्छा एकासे केरस अरा सकलस पोखारी ता खुटा गेच्छा एकासे केरस अरा खुटन एन्देर गे ओथरआ पुल्लस। एरा सकलस पोखारी ता खुटा गेच्छा एकासे केरस, एकासे केरस। एरा छिपी छिपी अम्म रहचा ख़ने आस सनसनाय गे काला लगियस तसे चोतोर बग्गे मंजा ख़ने आस एन्देर धीरे एम काला हेलरस तसे आस एन्देर नंजस खुटन एकासे ओथरआ पुल्लरस। आस गही जे पगा रहचा अबड़ा गुट्ठी एकासे तेरमेर्रा और आस एकासे खोलखोरका का खोलखोरकम रई केरस एन्देर गे खोलखोरस अबड़ा गुट्ठी निमन इसन टूड़ना मनो, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई। सकलस एकासे किच्चस एन्देर आसिन छैना भैना दिम पिटिया। एरा असन तो छैना भैना आसिन मल पिटिया, आस तो तंग्है गलती करने आस गही पगा जे रहचा आद खुटा नू तेड़मेर्रा केरा और आस गही हया थया दिम मल्ला और चोआ पुल्ला लगदस तो आस एन्ने घोखालदस का छैना भैना दिम एंगन एन्देर नना लगी, कज्जा लगी। तो आस तंग्है जिया कया नू एन्देर एल्चनन निंदस चिच्चस और अन्ने करने आस गही जिया केरा। तो नीम इदिन टूड़ा ओंगदर। एरा आलर एल्चनन जिया ती एन्देर गे ओथरा पोल्लनर। एरा आलर एल्चनन जिया ती एन्देर गे ओथरा पोल्लनर। मतलब एन्देर एल्चना एन्देर ख़द्द परिया तिम आलरिन तेंगनर ख़द्दरिन और आर एन्देरन मुंजा गाटी परदनर कारनर अन्नु हूँ आर एल्चनन ओथरा पोल्लनर और आद सौंसे उल्ला गे रही काली। एल्चना गा ओन्टे एल्चना मनी मुन्दा जे नाद मुदई छैना भैना जे मनी आद एन्देर एल्चना हूँ धर्मे आलरिन कमओ बारी एन्ने कमचा का। एल्चना हूँ आर गही जिया नू ओन्टे एन्देरा रिझ रंग, खुशी, दुखे, गुट्ठी मनी मला। खुसमारना, दुखे, सुखे, हुरमी बरई, हुरमिन आलर नू धर्मेस कमचस तो ईद एन्देरा एल्चना हूँ ओन्टे आलो आलर गही जिया नू सज्जस का आलर एल्चनर आंगे ना आर एन्देरा जिया ती ओथरा भरम मनी काली आलर नू बआ ख़ने। तो आंगे ना आर एन्देरा ओथरा पोल्लनर एल्चनन, हाँ। नन्ना मेन्ता एरोत, ई टीप नू टूड़ुस एन्देर कत्थन तेंगा बेद्दस, ठौकम टूड़ा। एरा ई जे टीप नू पाड़ुस, ई टूड़ुस एन्देर कत्थन तेंगा बेद्दा लगदस, एरा। इया इदिन मला तेंगना गही चिहुट नना लगदस का जहड़ी मंजका ती भर का नलख मनो कालो, हुरमी कत्थन आलर का नना ओंगनर। तंग्है ढिठाई ती, अदी एरा अगर छैना भैना रई दिम, अगर अदिन मानिम भुंगताना रई तो एन्देर आलरिन, एन्देर नन्ना मनो, धर्मे भक्ति नन्ना मनो मला, तबे आलर ये दिन ओथरा पोल भुंगता ओंगनर मला। और एरा आ जहड़ी कुक्कोस रहचस आस तंग्है गलतिन मल ईरियस, तंग्है पगन मा ईरियस का एंग्है पगा इन्दा गाटी झुलरा लगी। और एन अज्जु इज्जु हन्नी मंजका कुद्दा लगदन, खुटा गही मझी किरंदरा लगदन। और आस गे जब केरासिम तो बढ़िया सपड़ारअर की काना चाही। और फिर अदिन एन्देर दौले ननर की बरना चाही। और फिर माखा बारी काना गे एन्देर चाड़ रहचा। उल्ला बारी हूँ मला काला ओंगनर। तो एन्देर आलर गही एन्देर भरम रई, अदिन इसन टूड़ुस बोंगताना गही चिहुट नन्ता लगदस ई खीरी गही सहड़ा ती, हाँ। तो एन घोखदन नीम मेन्ता गही उतारा दौलेकन टूड़ुर, एन तिंकन सोट नू मुन्धा नीम इवंदा भर अमके टूड़ा इदी ती बग्गे नीम टूड़ना गही चिहुट ननके, काहे कि 10 क्लास वालर गही अक्कु जे रैन बिड़ना रई आद हेद्दे अंड़सा लगी आंगे ना नीम चिहुट ननके का खीरिन दौलेकन बचअर की तंगआ ती बुझुरना गही चिहुट ननके और मेन्ता गही उतारन हूँ टूड़ना गही चिहुट ननके। तो इवंदा गे भर इवंदम नन्ना उल्ला नाम नन्ना खीरिन बचओत, हाँ।